अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। पूरा विश्व मातृ शक्ति ला करिस नमन। मातृ दिवस के मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ट्वीट करके अपन मां ला याद करत कहिस के आपके न होना आपके होए के ताकत के हमेशा कराथे एहसास। बिलासपुर के तखतपुर क्षेत्र ग्राम चोरमा म कोरोना संक्रमित महिला फांसी लगा के कर लिहिस आत्महत्या। माने जाथे के कोरोना संक्रमण के दहशत ले महिला ह दिहिस जान। पुलिस मामला के करत हे जांच। प्रदेश म ऑनलाइन होही दारू के होम डिलीवरी। बिहनिया 9 बजे ले रात 8 बजे तक ऐप के माध्यम ले करे जा सकही ऑनलाइन बुकिंग। प्रदेश म दारू के ऑनलाइन डिलीवरी के घोषणा के बाद विपक्ष होइस मुखर। सोशल मीडिया म पूर्व मुख्यमंत्री सरकार ऊपर दागिस सवाल, कहिस के जनता ला राशन दवाई भले न पहुंचाए सरकार, फेर दारू पहुंचाही घर घर। महिला मन के नाव म फेसबुक आईडी बना के बैंक कर्मचारी कोरोना वैक्सीन के बारे म भ्रामक पोस्ट डाल लोगन ला करत रहिस गुमराह, पुलिस करिस गिरफ्तार। पूर्व मंत्री लता उसेंडी मोहन मरकाम ऊपर कोरोना गाइडलाइन उल्लंघन करे के लगाइस आरोप। सोशल मीडिया म बिहाव के वीडियो जारी कर पूछिस, का लॉकडाउन म कांग्रेस अध्यक्ष के परिवार ला मिले हे विशेष छूट? रासायनिक उर्वरक मन के बढ़ाए गए दाम ल लेके कृषि मंत्री जताए हे चिंता। किसान हित के बात कहत हुए कंपनी मन के मनमानी रोके बर केंद्र सरकार ल चौबे लिखे हे चिट्ठी। राजधानी म बिहनिया ले बदले बदले रहिस मौसम के मिजाज। तेज हवा के संग गिरिस पानी, पानी के गिरे ले तापमान म आइस कमी। मई के गर्मी ले लोगन ल मिलिस राहत। स्वर्गीय राजीव गांधी ल कंदमूल खिलैया बल्दी बाई के निधन म प्रियंका गांधी जताइस शोक। राहुल गांधी के बाद प्रियंका गांधी ह नाती ल चिट्ठी लिख जताइस गहरा शोक। प्रदेश के गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह सपत्नीक लगवाइस कोरोना वैक्सीन के दूसरा डोज। ए मौका म लोगन से बिना डरे निसंकोच वैक्सीन लगवाए के करिस अपील। प्रदेश म कोरोना के संक्रमण लगातार बाढ़त देख अन्य प्रदेश के यात्री मन ल बिना जांच के प्रवेश होइस बंद। पांच राज्य के सीमा ल करे गइस सील। प्रदेश भर म 18 बछर ले ज्यादा उम्र के हितग्राही मन वैक्सीनेशन बर दिखाइस उत्साह। पहिली दिन प्रदेश भर के 36,800 ले ज्यादा लोगन मन लगवाइन वैक्सीन। कांकेर म कल जेन जगह म नक्सली मन बम ब्लास्ट करे रहिन, ओही जगह म लगाइन बैनर पोस्टर। बैनर पोस्टर लगा कांकेर ले आमाबेड़ा सड़क निर्माण कार्य ल बंद करे के लिखिन बात। कुएमारी नक्सल कमेटी ह बैनर लगा के दिहिन चेतावनी, सड़क निर्माण के काम नइ होही बंद त जम्मो वाहन म लगा देहे जाही आगी। अवैध दारू पकड़े म गरियाबंद पुलिस पाए हे सफलता। अवैध अंग्रेजी दारू के तस्करी करत ढाबा संचालक समेत पुलिस ह चार आरोपी ल करिस गिरफ्तार। आरोपी कना ले एक राइफल घलोक करे गए हे जब्त। पंचायती राज संस्था बर केंद्र ह देश भर बर करिस राशि जारी। छत्तीसगढ़ बर केंद्र ह 215 करोड़ रुपया करिस जारी। दारू के ऑनलाइन डिलीवरी के नाव म अंबिकापुर म होइस दर्जनों लोगन ठगी के शिकार। आबकारी विभाग लिंक ल बताइस फर्जी, पुलिस के साइबर सेल शुरू करिस जांच। कोरोना के स्थिति ल लेके प्रदेश बीजेपी प्रतिनिधि मंडल 12 मई के मुख्यमंत्री संग करही बैठक। प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय के नेतृत्व म मंझनिया 12 बजे सीएम भूपेश बघेल संग करही चर्चा। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सिमगा इकाई द्वारा अपन आसपास म भटकइया पशु मन बर करे गइस चारा के व्यवस्था। पशु मन ल खवाए गइस रोटी अउ नगर मंत्री स्मृति चौबे ह सब्बो नगरवासी मन ल निवेदन करिस के सब मिल के अइसनहे पुण्य के काम म आवय आघू। छत्तीसगढ़ म 18 प्लस लोगन के जारी हे वैक्सीनेशन। वैक्सीनेशन ल चार कैटेगरी म करे गए हे बंटवारा। बीपीएल कार्डधारी मन बर 52 प्रतिशत, एपीएल कार्डधारी बर 16 प्रतिशत अउ अंत्योदय कार्डधारी मन बर 12 प्रतिशत वैक्सीनेशन के करे गए हे व्यवस्था। ज्यादा लोगन के संपर्क म अवइया मन बर दिए गए हे 20 प्रतिशत वैक्सीन। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव दिहिस जानकारी। बलौदाबाजार पलारी ब्लॉक के कुसमी म कमलेश मनहरे नामक युवक के रात म करे गए रहिस हत्या, जेमा युवक के शरीर ले अलग कर दे गए रहिस सिर, जेमा अभी तक पुलिस ल नइ मिल पाए सफलता। शक के दायरा म मृतक युवक के पिता अउ भाई ल पुलिस ह हिरासत म लेके करत हे पूछताछ, जेमा कोनो भी प्रकार ले जानकारी नइ मिल पात हे। मुख्य आरोपी ला पकड़े म पुलिस भी नाकाम दिखत हे। मामला ला सुलझाए बर पलारी पुलिस टीम गंभीरता ले करत हे जांच। ग्रामीण मन के अनुसार मृतक के कोखरो सो नइ रहिस दुश्मनी। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।